तोहके देखे खाती झबरी रे झबरी रे पीछे घूमे घूमे खबरी रे घूमे घूमे खबरी रे। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो उचाईपुर। पीछे घूमे घूमे खबरी रे तोहके देखे खाती झबरी रे बेची घूमे घूमे सब्जी रे। तोहके देखे खाती झबरी रे बेची घूमे घूमे सब्जी रे। फोन लगाई तो बिजी बतावेला फोन लगाई तो बिजी बतावेला आ बोलू कैसे के जी रे। तोहके देखे खाती झबरी रे बेची घूमे घूमे सब्जी रे। तोहके देखे खाती झबरी रे बेची घूमे घूमे सब्जी रे बेची घूमे घूमे सब्जी रे। तोहके देखे खाती झबरी रे झबरी रे बेची घूमे घूमे सब्जी रे। का जाने कहाँ बारे ते गइले रे ना कमनो मैसेज ना फोन कैले रे का जाने कहाँ बारे ते गइले रे ना कमनो मैसेज ना फोन कैले रे मन हकुता गइल खेलत खेलत पबजी रे। तोहके देखे खाती झबरी रे बेची घूमे घूमे सब्जी रे। तोहके देखे खाती झबरी रे बेची घूमे घूमे सब्जी रे। तोहके देखे खाती झबरी रे झबरी रे बेची घूमे घूमे सब्जी रे घूमे घूमे सब्जी रे। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो उचाईपुर। बेची घूमे घूमे सब्जी रे ते त चल गइल छोड़ के ससुरवा रे ना बतवले का गुलशन के कसुरवा रे ते त चल गइल छोड़ के ससुरवा रे ना बतवले का गुलशन के कसुरवा रे सुन तोरा चक्कर में पिटा थारे बाबूजी रे। तोहके देखे खाती झबरी रे बेची घूमे घूमे सब्जी रे। तोहके देखे खाती झबरी रे बेची घूमे घूमे सब्जी रे। फोन लगाई तो बिजी बतावेला फोन लगाई तो बिजी बतावेला आ बोलू कैसे के जी रे। तोहके देखे खाती झबरी रे बेची घूमे घूमे सब्जी रे। तोहके देखे खाती झबरी रे बेची घूमे घूमे सब्जी रे।